यलय् निर्माण जुयाच्वंगु रत्नपुर विहारया ग्वाहालिया लागि नेपाल भाषाया संकिपा जामन गुभाजु प्रदर्शन यायेत ग्वाहालि याःपिन्त सम्मान याःगु दु। च्यासलय् च्वंगु रत्नपुर महाविहारय् ज्याझ्वः यानाः जामन गुभाजु प्रदर्शन यायेत ग्वाहालि याःपिन्त सम्मान याःगु खः। ज्वजलपा, जि ज्वजभाइ शाक्य। छुं दिं न्ह्यः थ्व पुस 6 गते थ्व रत्नपुर महाविहार निर्माणया लागि झीसं चाहिँ संकिपा क्यने जुल। संकिपा खः जामन गुभाजु। भन्ते व झी निर्देशक भाजु रवि साय्मिजु, झी पासापिं पूर्णरत्न शाक्य, हेरारत्न शाक्य, सकल झी पुचः मिले जुयाः अन वयाः झी अति हनेबहःम्ह पासा अजय शाक्य जिमि सहलह यानाः पुस 6 गते चाहिँ अक्षेश्वर महाविहारय् चाहिँ संकिपा क्यना। तसकं न्ह्याइपुसे ज्याझ्वः न्ह्यात। अय्‌जूगुलिं आः उकिया सिलसिलाय् आः झीत गुलि नं चाहिँ थ्व विहार निर्माणया लागि ग्वाहालि यानादीपिं, विज्ञापन बियाः, चन्दा बियाः ग्वाहालि यानादीपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त थौं चिचीधंगु ज्याझ्वः यानाः भन्तेपाखें थौं चिचीधंगु चाहिँ झीसं चाहिँ थन सम्मानया ज्याझ्वः जुयाच्वंगु जुल। ज्वजलपा, जि रवि साय्मि, जि छम्ह संकिपाकःमि। अले आः झीसं चाहिँ नि थ्व जामन गुभाजु धाःगु संकिपा चाहिँ नि क्यनेगु झ्वलय् चाहिँ नि 60औं स्वः तक चाहिँ नि वने धुंकूगु दु। आः थ्व संकिपा चाहिँ नि विहारपाखें चाहिँ नि झीसं चाहिँ नि बौद्ध विहारपाखें क्यनेगु झ्वलय् चाहिँ नि क्यनेमाःगु कारण चाहिँ नि छाय् धाःसा चाहिँ नि थ्व चाहिँ नि छगू बौद्ध धर्मया सम्बन्धी चाहिँ नि थ्व वज्रयान सम्बन्धी चाहिँ नि संकिपा खः। थुकिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि इतिहास चाहिँ नि झीसं चाहिँ नि न्ह्यब्वयेगु कुतः यानाच्वनागु दु। अले थ्व संकिपा क्यनेगु झ्वलय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि थाय्‌बाय् अनुसार चाहिँ नि क्यने नं माः, छाय् धाःसा जिं चाहिँ नि थ्व अमेरिकाया चाहिँ नि झीसं चाहिँ नि छगू एवार्ड नं चाहिँ नि उकिं छ्वयाहःगु दु झीत। अन अमेरिकाय् नं क्यने धुंकल मखु ला, अले थन चाहिँ नि येँ, यल, ख्वप दक्व थासय् चाहिँ नि क्यक्यं वइबलय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि लगभग लगभग 16-13 दये धुंकल झीसं क्यनाच्वनागु। आः झन डिमान्ड जुया वइच्वंगु दु। ज्वजलपा, जि अजय शाक्य, जनजाति ग्रुपया महासचिव, जि लगायत अले अध्यक्ष अमिश मुनि खःसा थौं झीसं गुपति थौं संकिपा उखन बौद्ध विहारय् चाहिँ जामन गुभाजुया संकिपा क्यना, उकिया थौं समापन याना। व समापनया झ्वलय् थौं गुलि नं ग्वाहालि, आर्थिक ग्वाहालि, श्रद्धा ग्वाहालि गुलि नं याःपिं फुक्कसित नं चाहिँ थन थौं सम्मान याःगु जुल। व हे झ्वलय् थौं रत्नपुर महाविहारत चाहिँ जग्गा दान बियादीम्ह दाइ रत्न महर्जन वय्‌कः थौं थन मझाःगु जुल। अले लगायत आः थ्व रत्नपुर विहार चाहिँ लगभग 6 आनाया दौरानय् चाहिँ दय्‌कूगु जुल। चाहिँ रत्नपुर विहारया झी पद्य भन्ते विनय शासक विनयाचार्य खः वय्‌कः, वय्‌कलं चाहिँ दय्‌कूगु जुल। आः व दय्‌कूगु दौरानय् भतिचा जिमिसं नं चाहिँ छुं फु चिज ग्वाहालि याये धकाः चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व दौरानय् फिल्म क्यनाः गु ग्वाहालि यानागु दौरानय् चाहिँ रवि साय्मि दाइ, जुजुभाइ दाइ, वय्‌कःपिन्सं गु ग्वाहालि यानादिल। साथै उकी गुलि नं सकल उपासिकां जिमित साथ बियादिल। जस्तै स्पोन्सर यानादीपिं गुलि नं दु, जस्तै गणेश ज्यासः भक्तपुर, राप्ती रोड स्वर्ण भण्डार जुल, जीएम ज्वेलर्स जुल, वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दुसें, जस्तै बौद्ध विहार, अन अक्षेश्वर विहार जुल लगायत वय्‌कःपिन्सं ग्वाहालि यानादिल। अय्‌जूगुलिं वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय्। थुगु विहार अध्यक्ष भवदीय महास्थविर भन्तेया पहलय् निर्माण जुयाच्वंगु खःसा विहार निर्माणया लागि आर्थिक ग्वाहालि यायेगु तातुनाः जाँदा जाँदै पुचःया ग्वसालय् जामन गुभाजु संकिपा अक्षेश्वर महाविहारय् प्रदर्शन याःगु खः।